आज हम मदनी कायदा सबक नंबर 14 का दूसरा पार्ट पढ़ना सीखेंगे। इस वीडियो को लास्ट तक लाजमी देखिएगा। चलिए वीडियो को शुरू करते हैं। आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मीम नून मीम जेर मिम मीम शीन ज़बर मश मिम मश हा ज़बर हा मिम मश हा दाल दो जेर दिन मिम मशहदिन मीम नून मीम जेर मिम मीम सा जेर मिस मिम मिस लाम जेर ली मिम मिसली हा खड़ा जेर ही मिम मिसलिही मीम नून नून जेर मिन नून जबरना मिन्ना صاد या जेर सुई मिन्ना सुई را दो जेरिन मिन्ना सुईरिन मीम नून नून जेर मिन नून तो पेश नुतो मिन नुतो फा जबर फा मिन नुतफा ता दो जेर तीन मिन नुतफातिन मीम नून را زر مر را با زبر رب مر رب با زر بی مر ربی کاف زبر کا مر ربک میم نون را زر مر را با زبر رب مر رب با زر بی مر ربی ها ميم زيرهم من ربهم ميم نون لام زير مل لام زبر لا مل دال نون پیش دون ملدن ها پیش هو ملدن هو یا زبر یا کاف نون لام پیش کل यकुल लाम जबर ला यकुल्ला हा उल्टा पेश हु यकुल्लाहु।